चंपा ए। हाँ। एक बार यो मोटर का तार लगाइए, दिखाइए, चाल लगा के, के बिजली पड़ गई इस पे। हद होगी भाई, एक तो एक आगे नुकसान रही जा है। चाली? ना, तार लगा के देख दोबारा। इसके तार तो लाग रहे हैं, किसने हटाए थे? ये तार तो मेरे लाग गे। इब घेर में तो पाणी ढो ढो के ल्याणा पड़ेगा। इन्हें तो दे दिया जवाब, इब होए रहो सारा दिन बिरान। ला भाई, एक बार और हला के देख ले तार ने, कदे और की मेल बात हो रही हो। बेबे, मन्ने कोनी बेरा, ठीक सै, गरम पाणी कर राख्या, यो ठंडा हो जाएगा। मंजवा देगी तू बर्तन, कोई कोनी हाथ लगावे इनके। चोखा भाई। चोखा। अरे काम करके तो राजी कोनी, कौन सा है, कहे जावे एक दूसरे ने। हाँ, तेरी ए सुणू हूँ। के मन्ना रोवागा। देख ले, इब काम छोड़ के फट दनी चली गई, रुक्का मार दे। दो डंग भर गे, बटन कोन दाबे गया। काम करके तो जमा भी राजी कोनी, न्यू सोचा दूसरी तो बेली बैठी है। के कहो? वो दूसरी फाइल कड़ै है? हद हो गई। ओड़े तो धरी थी अलमारी धोरे। ओड़े तो धरी थी, कड़ै ओड़े, ओड़े का क्या मतलब है? तो थम भी नु ताते तावले हो रहे हो। कुछ कोना, मेरा भी थोड़ा दिमाग खराब हो रहा था। वो मोटर का बेरा नी के हो गया, वो चालती कोन्या। थारी कुयां तो मोटर है और कुयां नलके, ये कोन समझदे। मेरे आली चीज सै ना, उन्ने ठा के नू नू टेक दोगे, फिर थारा ध्यान कोन रंदा। हद होगी। थारा थारा ए काम ध्यान कोन रंदा, औरां का तो बाद में देखी जागी। आपने तो आप आपका काम दिखा है, हम तो किमे काम करते कोनी। बिरान माटी तो मेरी हो जाएगी ना, घेर में तो पानी ल्याणा पड़ेगा जिब। मैं मंगवा दूं, अब नौकर छुड़वा दूं दो चार। तो एक बार खोल के देख लियो ना उसने, के आग लग गई उसके। अरे मैं मिस्त्री हूँ के? तो मिस्त्री बुला ले। हद होगी भाई, घर में और भी आदमी रंदे होंगे, उनने भी कह सके है। अक मिस्त्री धोरै भी फोन मैं ही करूँ इबे। ब्याही तो तेरे आली, मैं तो तन्ने कहूंगी, औरां पे मेरा के जोर चाले है। घर में माँ भी सै, बाबू भी सै। माँ भी सै, बाबू भी सै, सारे सै। अरे वो छोटनी आ रहा। पापा चाल रहे, हाँ। एक तो है ना, घणी एडवांस मत चाले। माँ बाबू अच्छे तरह जिम्मेवारी निभाणी है, उनके सलाने कोनी पूरे होते। फिर इनकी तो शर्म भाज रही है, 20 बार तो मन्ने कह ली, कोई गोले कोन करता। ये आपां ने के थापे हैं, हैं? गली में हंस हंस के लिकड़ना, हैं? हाथां में हाथ पकड़ के, ये उम्र सै के इनकी, हैं? कल कुआं पे गई थी पानी लेण ने, लुगाई चक चक के बात पूछे थी, बता के जवाब देऊं? जो बात सै वा बता दे। इब और के करया जा तो, बेरा तो सारा गाम नै सै। मैं एक बात बताऊं, ये तो चलेंगे अपने हिसाब तै, आपां नै चालना पड़ेगा गाम गुआंढ के हिसाब तै, ठीक है? सही सै भाई, मेरा तो नहीं, एक और भड़क नहीं आ रही, दिमाग में बाड़ी रखे हैं। मैं तो किसे ने भड़क कोन देंदी। आज आपने कहूँ हूँ ना, तो मैं भूंडी लागू, तड़के ने ना मुश्किल हो जाएगी, फेर कहियो। इन तै तो मैं आ लिया तंग, ये बेरा नी तीर्थ पर जा सै कोन जांदे, लेकिन जिस दिन मैं लिकड़ गया ना, मैं उल्टा नहीं आऊंगा। हद होगी, इसमें मेरा के कसूर है? मैं तो घर में होएड़ी बात थमने बताऊं हूँ, तड़कन थम मेरा ही कसूर काढ दोगे। अरे तो मैं किसने हटा दूं इबे? अगले करे हैं तो करे हैं। सही सै, कोई बात कोनी, मैं तो कहती कोनी। भीतर धरी है फाइल, जी ना आए रहूंगी। तो ठा के ल्या दे, जी ना आए रहूंगे। माँ, ठीक है? खड़ी हो। के ठीक सै, जी दुखी पा रहा है। किमे उल्टा सुल्टा खा लिया? ना, इसा तो किम्मे ना खाया मन्ने। तो फिर क्यों उल्टी पड़े तेरी सवेरे सवेरे? क्या हो गया? बेरा नहीं, उल्टी पड़ी है माँ की। क्या हो गया माँ? तबीयत ठीक कोनी के? ना, ठीक सूं, मेरा किम्मे ना हो रहा और तो बस जी सा ही खराब रहा है, कै दिन हो गए। कै दिन हो गए? के बात, किमे बासी कुसी खा लिया के? ना। फिर डॉक्टर के दिखाया अंते? बस हो जाएगा आराम, न्यू ही ठीक सूं। समझ गई मैं। इन हालत तो 9 महीने पाछे ठीक होएगी तू। हाँ? माँ, सच्ची कहवे या? ए बेबे, तन्ने कोनी बेरा, तीर्थ पे जाया करदे नी, बाबा ने प्रसाद दे दिया, उसे का फल तो है यो। खूबे दिया, ये थोड़ा थोड़ा ना सारे करके चख लियो। फालतू बकवास करने की तो जरूरत ना मेरे गेल है, मेरा खसम रहा। मन्ने तो डरण की गल्लत था जिदे यो कांड हो गया। हाय माँ, तन्ने जमा भी शर्म कोनी आई? बुढ़ापा में औलाद जामेगी, अपना छोटा देवर आओगा। हाँ, बहू सासू का जापा काटेंगी, ये दिन आगे। हैं? तो फिर के और किसे जदे तो तने कहूँ, जाम ले कोई लाल। जाम दिया, मेरे नाम का तो यही जाम देगी। इस तरह बात करने लाग रही के और किसे का सै? सै तो मेरे खसम का ए। अरे तो खसम का तो है, पर सारी चीज टाइम सिर सुथरी लाग्या करै। सै तो मेरे खसम का, बोलदे हाणी भी शर्म कोनी आंदी। हाय माँ, तू जवाब तन्नै बेरा है? देण लाग रही है, जणो कोई किमे होया ही ना। है ना, लोग दुनिया इसे इसे सवाल करे हैं, जवाब देणा मौत हो जाए है। अर यो इब के जवाब देंगे माँ मैं? न्यू कर, थोड़ा दिन में नानी के चली जा, ओड़े जाम लेइए। उड़े क्या खातर चली जाऊं? यो घर सै मेरा, आड़े रहूंगी। तो हमने शर्म आवेगी। तो थम चली जाओ ना फेर। ले, कर लियो नए चांद की राम राम। चोखा। चोखा के, मेरे ते फालतू बात करण की जरूरत ना सै, ठीक सै? ना। तो और किसने कहा माँ? न्यू तो बता दे, तड़के गाल में लिकड़ेंगे, 70 सुणनी पड़ेगी। यो इब्बे तो मैं ही मैं सै। यो और बड़ा बाहर आओगा ने, जिद बेरा पटेगा, जिद लोग दुनिया थूकेंगे बुढ़ापा में तेरे पे। ए बेबे, यो टेम तो नी अपनी औलाद खिलाण का था, फिर बेचारे आप ले के करेंगे, आपका छोटा भाई बहन ने खिलावेंगे। एक काम करिए, मामा ने कह दिए फोन करके, पिलिए की तैयारी कर लेंगे। जड़ै उन्नै भात भरणे थे ना, ओड़ै वे पिलिए देंदे हांडेंगे तेरे। तू बोली हो रही है के? तन्नै के बेरा छोरा होगा के छोरी? पहले अरे किम्मे हो जो, पिलिया तो दोनों बड़ाणा। सही है, शर्म तो आपणे आवेगी, आपणे तो कोई जाम्या कोनी बूढ़ तक लगे। शर्म नै तो छोड़, तू नू देख, तड़कै नै अपणा बाळक होवै नै, आपां सासू सुसरा की तिल मंगांदे सुथरे लागां रे, अर इब सासू बेटे बहुआं की तिल मंगाओगी, अर वो भी पिलिए में। फिर इब राजी होवां के दुख ठावां? 9 महीने पाछै काढ के भी खुर गेरने पड़ेंगे इसके। बेरा नी, मन्नै क्यों सुणाओ बे सारे? कित जाओ था मैं? कित नी, मैं तो घेर में जा था। मैं नू कहूं थी। के हो गया? किमे सोच सी में लाग गए है? बात ये सोच आली है, करूँ के, नू हो री, बताऊँ के टाल करूँ। अर ना बताई भी तो या बात तो आगे आणी है फिर। फिर बता दे, के बात सै? मैं कहूँ थी ना कि ऑपरेशन करवाणा जरूरी हो है लुगाई का। इब होगी ना दिक्कत, तो शर्म न्यारी आवे है। मरो तेरा भला हो जाए, ये तो चाला ही पाट गया भाई। ये भड़का के के मुंह दिखावांगे, हैं? बहुआं ने 70 सुणाई है। अरे सुणावेंगे। जो छोरयां ने बेरा पाटेगा, तो मैं तो नजर भी ना मिला सकूं। ए, तेरा भला हो जाए, मेरी तो धरती में नाश गिर जाएंगे कती। ये पाप का भागी भी कोन बण्या जावे। ना, ना, यो काम भी कोन करवा सकूं मैं तो। इब के इलाज है इसका और इसा? भागवान, इब तो जो होणा था हो लिया। इब तो परमात्मा पे ध्यान धर, आगे देखां, जो होगा देखी जागी। देखेगा, बालकां ने तो बेरा पाटेगा इब। बहुआं ने बेरा पाट्या है तो इतनी सुणाई है। और मन्ने तो सब तै घणा डर प्रदीप का लागे सै। वो तो तन्ने बेरा है कितना गुस्सैल सै। कोई बात ना स्याणी, इब तो गलती कर रखी है, बालकां की भी सुणनी पड़ेगी। अर जा तू अपणा काम कर ले, मैं सोचूंगा के करणा सै। ये काम करना, चिंता में काम भी ना बणे। सुणा है के? हाँ। इसका ढक बदल लिया है के खेत में? हाँ, उड़ै स्टील की फैक्ट्री है ना। सब दिन माथा मारण तै सिवा सीधा भी जवाब दे सकै है। तो तन्ने भी तो बेरा होगा, मैं ढक्कन ओड़ै क्यों बदल के ल्याऊंगा? किसे गेला सीर साझा अपणा ने, अपणी ए डोलू जावे और अपणे खोटम जावे। कई ढक्कन पड़े एक्स्ट्रा उड़ै, लगा दिया तन्ने बदल के, दिखे देखिए कितना ढीला है इस पे। हाँ, तेरी माँ ने भेजा था कट्टा भर के ना, एक्स्ट्रा ढक्कनां का। ओहो, मेरी माँ की तो बाद में बताइए, पहले तेरी माँ की करतूत सुण ले, फिर बताइए किसमें खोट है। क्यों, मेरी माँ ने क्या कर दिया? मेरी माँ तो बहुत अच्छी लुगाई सै। जितनी अच्छी तेरी माँ है नी, इतने अच्छे काम कर रखे हैं, वे भी सुण ले। तेरा है ना, मैं जब मारूंगा गेर के चोटी में को बांगड़, तू सीधी हो जाएगी। क्यों, मन्ने क्यों सीधी करेगा तू? तन्ने बेरा है, इस घर में खुशखबरी आण आली है। अच्छा, फिर या तो बहुत बढ़िया बात सै। अच्छा, या खुशखबरी देवेगा कौन, या तो पूछ ले। और कौन देगा खुशखबरी, तू तो देगी। मेरी कद बारी है स्याणा, या खुशखबरी तो तेरी माँ देवे। मारूंगा मैं। मेरे क्यों मारे? तीसरा भाई आने वाला है तेरा, खिलाए जाइए उसने। मेरे पर के बकवास करे है? सच्ची कहूँ मैं, झूठ कोनी बोलदी। हमने भी बेरा पाट्या है। शर्म आणी चाहिए, इस उम्र में औलाद जामेंगे, तड़कै ने लोगां ने के मुंह दिखावांगे? बताइए बेबे। सच्ची सै ये बात है। करड़ा काम कर दिया इन्ने तो। करड़ा काम के कर दिया? तीसरे दिन हनीमून पे जाया करते। हाँ, जब तो न्यू कहवा थे बेबे, मेरे माँ अर बाबू काचे काटेंगे। बुढ़ापा के दिन सै, हांड आवे हैं, फिर आवे हैं, तीरथ पे जाए, या तीरथ थी इनकी। कोई बात कोनी है, मैं कर लूंगा बातचीत। की बातचीत करेगा? इब कुछ ना होवे, सही है। ये तो बाट देखो 9 महीने अर पाछे फिर जापे की तैयारी अर पाछे उसके पाछे जलवा। बकवास नहीं, आगी ध्यान में? अब म्हारे पे इतना जोर झाड़न लग रही, इतना तेरे माँ बाबू पे झाड़ लेंदा टाइम रहंदे। तू तेरा काम कर ले। जानते। तू भाभी तेरा काम कर ले, मेरा माथा खराब ना करे। ले। बेबे, अपने जापे की तैयारी कर। और आधी आँख माँ वाली दे दी निकाल। अरे एक और काम करिए, घी ले आइए आंधा 10 किलो। हाँ। खुआ देंगे इसकी माँ ने। सही बात है। खावेगी। कर ले बेबे काम। छो में तो इस तरह आगे गया, जाणो बेरा नी के पत्थर पाड़ेगा। कर ले काम। स्याल ओढ़ री माँ, जाडा लागै। लोगां ने देख कोन सकदी, लोगां की सुण कोन सकदी है। अरे बुढ़ापे में गलती करो तम बेशर्म हो, किमे तो शर्मा लेंदे। थारे इब्बे भी औलाद चाहिए तमने। हाँ बाबू, इब हाथां ने मसलण लाग रहा, सब कहेगा सत्यानाश करेगा तू तो। बेटा, होगी गलती। या गलती? मारो तो छोड़ो। बालक थे तम। तू दारू पी रहा है? अरे नाक कटवाई दी मेरी तो। बाहर उठण बैठण जोगा नी छोड़्या। दो भाई गाल में टकर जा, सारा सिटी बाज गई। तन्ने नू बेरा अक तेरे पै उठदी कोन, तेरे पीणी जरूरी थी के? बकवास नहीं, आज मन्ने जो कहनी वा कहण दे। माँ, नीची राड़ ना करे। देख ले, कदे स्यामी कोनी बोल्या करदे ये। अर आज इन्ने जो बात ना कहण की थी ना, वे दारू पी के कहणी पड़ रही है तेरे जाम ने। दारू पी के? प्याई सै म्हारे ती तो धक्के तै, पी तू, हम यो काम तो करांगे। किसने प्या दी? कौन था वो? बेटा, वो हो गया सो हो गया। जमीन पाणी बतेरी है अपने, हो जाएगा यू भी, क्यों पाप का भागी बनवाओ? बाबू, मेरी बात सुन ले, मैं तो इस घर में रहूं कोनी। मेरे नाम के आज तो हम दोनों मर गए। मैं तो आज आखिरी बार थारे तै मिलण खातर आया था और थारे दर्शन करण खातर आया था कि इसे इसे माँ बाप हर बेटा बेटी के जीवन में होने चाहिए। बेटा, कित जाओगा तू? तू ए तो म्हारा स्याणा बेटा सै। अच्छा, तू ए घर तै चल्यागा, मैं इस दुख की घड़ी में क्यूकर बाहर लिकड़ पाऊंगा? या दुख की बात किसने कर दी? या तो खुशी की बात सै बाबू। आए माँ, ओ देख ले मेरे ला मामा खंडका बांध के पीलिया लेके आओगा। और पीलिया में बंदूक बंदाक तो देने की बस की बात कोनी, वो देंगे जेली। अर यो जवान होगा ना जो, वो सिंगड़ ठाई हांड्या करेगा अर सबका छाती में को काटेगा। क्यों बाबू? बेटा, घणी बेइज्जती ना करे। गाम का जोड़ है ना, जो जोड़ है बडणा, जड़ै साबत गाम जा है, ओड़ै बड़ के ऊपर फांसी घाल के मरूंगा इब। क्यों मरेगा? बेटा, हमने डॉक्टर तै बात कर रखी सै, ओल सोल कर देंगे हम। तो चाहे किसे तै किमे कर ले, अपनी जिंदगी का कोई वजूद नहीं बचा बाबू, आप मरांगे। बावला हो गया। गलती तेरी कोनी, गलती म्हारी है। और बड़ा बेटे के जो किमे हो जाएगा ना, तो म्हारा के जीना है। और दूसरी बात, तू चिंता ना करे, इसका समाधान भी हम कर लेंगे। किम्मे कोन करे। किम्मे कड़े जाण की जरूरत कोन है। ढूंढ की इज्जत तो गई, सात पीढ़ी लग के गई। बताए दो ऐसे तो माड़े। प्रदीप, कोई बात कोनी, इब्बे तो बात का घर घर में बेरा है, किसे नै कोनी बेरा बाहर। ठीक सै, घर की बात घर में रह जाएगी, क्यां नै तो तू गलत कदम ठावे। अरे तीसरा दिन तो हमें टैंक के खंभे आगे जाओ तो हमें धाम पे जा बाबू तो। धाम वाला प्रसाद तो मिल रहा है। बुढ़ापा में तीसरी औलाद। ठीक सै, अच्छी बात है। कोई दिक्कत नहीं है, आपां ने जीवन अपना खत्म कर दिया, अलविदा आपां कह रहे हैं सभी को। अरे और मैं जाऊं। बेटा। कित जागा, कह रहे अलविदा। इंसान गलती का पुतला है, म्हारे पे भी होगी। चंपा, भीतर ले चाल इसनै, इब तो यो पी रहा है, तड़के बोलेगा। तड़के ये भी कोन जीण दे, मेरे ने के के कहेंगी, तेरी माँ बुढ़ापा में बालक जामै, तेरा बाप का यो कर्म है, हम सुन के कुकर जीवां। किमे कोनी कहंदे हम तो, कुछ भी नहीं। शर्म आनी चाहिए, इतना एडा बड़ा खंडका बांध के नर तू चाल गाल में को लेके डोगा, बेशरम माणस है। बस, बस, कोई बात नहीं, चंपा ले चाल इसनै, भीतर ले चाल। कोई बात कोन बाबू, तेरा जी करे जुकर कर लिए। भीतर ना ले जा, मैं बाहर जाण दे मन्नै। हाँ, किन्ने जाओगा बाहर? आ भीतर। बेटी, तू ए समझा दे, तो म्हारी कोनी मानदा। बाबू, हम कह्या करदे जी, थमने कोनी समझी। पर कोई बात कोनी, इसनै तो फिर भी समझा लेंगे। आगे खातर भी सुधार कर लियो, भले रह जाओगे। बेटी, म्हारे पे गलती होगी अर हम भूल गए थे कि भाई इंसान ने उम्र के गेल्या चालना चाहिए, उम्र तै बाहर होकर चालेगा, यो नतीजा मिलेगा। कोई ना बाबू, थारे इब भी समझ में आगी, समझा दूंगी उसने तो मैं। कोई ना, इंसान गलती का पुतला होवे है, अर करी तो ला गलती है, पर जै इब भी संभल जोगे तो माँ ठीक सै। थम घर के बड्डे हो, घर की ताळी हो, जब म्हारे बरगे बाहर जा रहे हो तो थम घरां बैठे सुथरे लागो, कोई बड्डा छोटा आ ज्या उसने जवाब देण ने हो थम। या उम्र माँ तेरी पोते खिलाण की है, बेटे खिलाण की नहीं। कोई ना माँ, इब दुखी ना हो, कर ले आराम।